पर्याय तो राग आहे ना. अरे रागेंद्र म्हणून सांगितलं तुला किती पाठ सांगत तू एक पाठ सांगितलं दोन पाठ सांगितलं तीन पाठ सांगितलं रागेंद्र म्हणून किती पाठ तू रागेंद्र म्हणून हा. आणि आत येईल तो कोण वाघ येलो. तुझं मोग आणि साखरेपी सदांच आमच्या काळजात उरतलो. तुवें आमच्या पासून जाय ते केला आणि करूनय दवरलेले आसा. विलापी डाडा आय लव्ह यू. आम्ही खंय आसा न्हय तेच बरे आसतात. अचुकेत पासपोर्टी ह्यो पासपोर्टी तुम्ही कित्याक केल्यात आनी म्हाका सांगनासतना केल्यात कोणाक लागून. आपने मेरा काम किया रे. आमची भाषा आसात आमचो धंदो चलता. बोलन भाई तुसी ग्रेट हो. अरे सोगले दुसऱ्या देशाने गेली जाल्यार फाल्यां आमचे गोंय कोण सांबाळटलो. तू काय चला तू कितली म्हणून आसा तुका. ए दुडू ते दुडू घोसली प्राण काढता तुम्ही. आप सब लोग निकल जाओ. गेट आउट. आता म्हणजे किती जातले. आता आमचे किती जातेले